जय जगन्नाथ मु अम्लान नायक आउ एबेकार सबुठ बड़ गुरुत्वपूर्ण लेटेस्ट अपडेट कि आसंता 1 तारिख पाखरु आम ओडिशा रे पुणी वर्षा आरंभ होबा पई जाउची। किछि जिला मानकरे प्रबल मात्रा रे वर्षा हेबार संभावना अछि, जोथि पई कि पाणीपाग विज्ञान केन्द्र तरफरु 8टी जिला को येलो वार्निंग बा सतर्क सूचना मध्ये जारी करा जायछि। वर्षार प्रभाव आसंता काली ठारे मध्ये देखिबा पई मिलि पारे। किछि जिला मानकरे हल्का झिपिझिपि वर्षा आरंभ होई पारे, बिजली घड़घड़ी वज्रपात हेबार मध्ये संभावना अछि। ता छडा बन्या को नेकी एक शुभंकर खबर आसुची, एक आश्वस्तिकर भल खबर मध्ये आसुची। तो कौन एथिरे लेटेस्ट अपडेट अच्छी आ को जिला मानक सतर्क सूचना जारी करा जायछि, बन्या को नेकी भल खबर कौन अच्छी ए सब को जानिबा पई निश्चित वीडियोटी को शेष पर्यंत देखिबा सहित एबे ही समस्ते गोटे गोटे लाइक कर दियंतु। ता छडा जो माने आज नुआ करी चैनल को आसीथिबे चैनल को सब्सक्राइब करके पाखरे आसुवा घंटीर आइकन मध्ये दबाई दियंतु। डेरी न करी आरंभ करबा कोन एबे जहाँ किछि लेटेस्ट अपडेट आसुची आम आईएमडी बा भारतीय पाणीपाग विज्ञान केन्द्र तरफरु कि आसंता 1 तारिख पाखरु ता माने सेप्टेम्बर 1 तारिख पाखरु आम ओडिसा रे पुणी वर्षा हेबा पई जाउची। किछि जिला मानकरे हेवी रेनफॉल बा प्रबल वर्षा हेबार संभावना अछि, जोथि पई कि 8टी जिला को येलो वार्निंग बा सतर्क सूचना जारी करा जायछि। ए सब जिला गुड़िक रोते निहाती जानिक रखु। ए सब जिला गुड़िक है केन्दुझर, मयूरभंज, भद्रक, जाजपुर, केन्द्रापड़ा, जगतसिंहपुर, कटक एवं गजपति। ए 8टी जिला को सतर्क सूचना जारी करा जायछि, येलो वार्निंग दिया जायछि। ता छड़ा आसंता काली ठारु आम ओडिसा रे किछि जिला मानकरे पाग मेघुआ रहिबा सहित हल्का झिपिझिपि वर्षा हे परे। उत्तर उपकूल एवं दक्षिण उपकूल रे किछि जिला मानकरे स्वल्परु मध्यम धरणर वर्षा हेबार मध्ये संभावना अछि। किछि स्थान रे वर्षा सहित बिजुली घड़घड़ी वज्रपात मध्ये हेबार आशंका करा जाउछि। ता छड़ा आम ओडिशा रे सृष्टि होइतिबा बन्या परिस्थिति को नेकी एक आश्वस्तिकर खबर, एक भल खबर मध्ये आसुची। हीराकुद जल भंडार को छत्तीसगढ़ आडू जेतिकी क्यूसेक जल प्रवेश करुथिला वर्तमान ता ठारू टिके कम परिमाण रे जल प्रवेश करुची, जहा एक आश्वस्तिकर खबर। आउ स्पेशल रिलीफ कमिशनर जहाँ कि आज भोर ट्वीट कर जणाइछन्ति कि छत्तीसगढ़ आडू जेतिकी जल प्रवेश करुथिला हीराकुद डैम को ताहार लेवल वर्तमान हल्का टिके कमिची। जेतिकी क्यूसेक जल प्रवेश करुथिला ताठारु किछि कम धरणर क्यूसेक जल वर्तमान हीराकुद डैम को पशुची। आउ जोथि पई कि आशा करा जाउची कि क्रमागत भावे जलस्तर कमिबार मध्ये आशंका करा जाउची, जहा द्वारा आम ओडिशार बड़ धरणर बन्या को आमे माने एड़ाई परिबा। आउ एटा गोटे भल खबर, आश्वस्तिकर खबर कि आसंता 2 ରୁ 3 दिन मध्यरे आमे आशा करिबा कि बन्या परिस्थिति सुधार आसु आउ स्वाभाविक परिस्थिति को मध्य आसी जाऊ। ता छड़ा आसुवा वर्षा को लेकिन आउ जहाँ किसी लेटेस्ट अपडेट आसो सांगे सांगे अपलोड करदेवी, आपण मानक पाखरे पहुँचीज। आपण एरिया पाणीपागर सूचना बन्यार सूचना कौन अच्छी निहाती गोटे कमेंट लिखुँ। भिडियोटी भल लगी समस्त पाखक शेयर करने सहित आपने चाहिए भिडियोटी को गोटे छोटे लाइक देवाई भूलें। आ वर्षा बन्या बात्या को लेकिन एमती लेटेस्ट और परफेक्ट अपडेट पाइबापी जो मैंने भी चैनल को सब्सक्राइब करेंगे निहाती सब्सक्राइब कर रखुँ, केवे ना केवे आपंकर काम आसीपे। भिडियोटी को शेष पर्यंत देखिए आप समस्त को पुणी थे हृदय बहुत बहुत धन्यवाद। थैंक यू वेरी मच फॉर वाचिंग दिस वीडियो। हैव ए नाइस डे। जय जगन्नाथ, वंदे मातरम।